जय हो। चल, मैं ह घर डहर जाओं, काबर मोर दाई अउ बाबू ह देखत होही कि मोर बेटा कहाँ आथे अउ कहाँ जाथे कहिके। कतका आनंद लगत हे हमर घर कि स्वयं गणेश भगवान विराजमान हे तइसे लगत हे। फेर हमर घर ह कइसे सुन्ना लगत हे ए संतोषी? हाँ, काय स्वामी? काय बूता करत हस वो? मैं ह पूजा करत हँव स्वामी। पूजा करत हस? हाँ। बहुत अच्छा काम करत हस संतोषी, पूजा करत हस त। बाकी मोर घर में आए 10 साल हो गिस संतोषी, तोला देखत रहेंव, तीन अगरबत्ती जला के पूजा ल करत रहेस। आज का बात हे कि चार ठन अगरबत्ती जला के पूजा करत हस? अइसे स्वामी, हाँ? जब ले मैं तोर घर आए हँव ना स्वामी, जब ले मैं चार ठन अगरबत्ती जलात हँव जी। मोर घर आए जब ले चार ठन अगरबत्ती जलावत हस? हाँ। ए संतोषी, काय? ए काखर काखर बर जलावत हस? तोला यकीन नइ हे जी? नइ हे, तभे तो कहत हँव। ले सुन त, एक ब्रह्मा, एक विष्णु, एक महेश के स्वामी, अउ एक अगरबत्ती हे ना तोर ही स्वामी। देख तो भगवान, मोर संतोषी ल अतका प्रेम, अतका मया करत होही कि नइ सोचे रहेंव कि मोर नाम से रोज एक अगरबत्ती जलाथे। पत्नी तो तोरे जइसे होना चाहिए संतोषी कि अपन पति बर एक अगरबत्ती जलाथे। बाकी 10 साल हो गिस संतोषी, तोला आए मस्त हंसती बदन में रहत रहेस। आज का बात हे कि एकदम उदास असन दिखत हे? देख तो स्वामी, आज ये गांव में मोर झौझर के दो-दो तीन-तीन झन लोग लइका वाले हो गे हे स्वामी। आज मोला आए तो तोर घर में 10 साल हो गे स्वामी। अइसे आज दुनिया के दाई ददा मन का कहिथे स्वामी, जेन मेर जाथों तेन मेर देख तो आज फलाना के बहू के एक झन लोग लइका भी नइ हे। तब भी ये छाती में पत्थर लदक के मैं पानी ल लाथँव स्वामी। आज ये दुनिया में शकल दिखाए के काबिल भी नइ हँव स्वामी। सही बात ल कथस संतोषी, मोरो जहुरिया भाई मन ला देखथों, मोरो आत्मा कथे भगवान एक झन महू ल दे देते, मैं खांध में बइठार के घुमाते फिरातेंव कि मोरो आत्मा कथे संतोषी। बाकी कोई बात नहीं, भगवान घर देर हे अंधेर नइ हे संतोषी। वो तो सही बात हे स्वामी, लेकिन जौजर के लोग लइका ला कहाँ पाबे स्वामी? सही बात। आज जौजर के लोग लइका सरेंगे स्वामी, आज भाई बहिनी के बतौर दिखथे स्वामी। सही बात हे संतोषी। आज बुढ़ापा के लोग लइका सरेंगबे मोर राजा, लेकिन वो तो नाती के बतौर दिखथे स्वामी। सही बात हे संतोषी, बाकी वइसन तो हमन कर्म म कमाए नइ हन, त हमन नइ भोगबो त कोन भोगही? फेर अपन आप ला उदास नइ रहना हे। हाँ स्वामी। देख, कइसे सुनता चलत हे हमर घर के सुनता। हमर घर के बहू बेटा जइसे सुनता, ये तीर तार में सुनता नइ हे, अतका पन सुनता चलत हवे। अउ हमर घर के बहू बेटा के सुनता ल देख के नहीं, ये पूरा तीर तार के चार ठन गांव के मन जलथे। त गौंटिया घर के बहू बेटा के सुनता कइसे चलत हे कहिके। हाँ, कर ले बड़ाई, कर ले बड़ाई। का बड़ाई करबे वो? ये कते डहर का बड़ाई करबे? ये कते डहर कूद रहे बुलडोजर हरे? काबर नइ करबो? अपन बहू बेटा के बड़ाई करत हन, कोई दूसर घर नइ गेन बड़ाई करे ला। ले देख ले बहिनी, 15 साल हो गे ये बहू ला आए, एक ठन बाल के न बच्चा के, तेन ठगड़ी बड़ाई करत हे। अरे अपन बहू बेटा के बड़ाई करत हन वो, कोई दूसर घर नइ गेन बड़ाई करे ला। अपन बहू बेटा के बड़ाई कर, चल हट, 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 साइड हो। अरे रे बुलडोजर। आओ रे डंफर। ले देख ले बहिनी, 1 घंटा हो गे मोला घर में आए, एक लोटा पानी के न कांजी के, का जानही ओ बांझ ह वा, नइ जाने, लइका लोग रहतिस त जानतिस। दाई, एक पानी, पाँव परत हँव दाई। हे, पाँव परत हँव दाई, पाँव परत हँव दाई। आशीर्वाद दे ल घलक नइ आय साले कुबरी ला। चुप रहते बता देहूँ मैं। ला, कौरा घुट रहते हो। काला दाई? पैरा भूसा ला खाहूँ। तोर नास होतिस रे बांझ। वइसन नइ कहे दाई। त कइसे कथे दाई? हाँ ले बइठ दाई, मैं लावत ले जा ला। रमेश, कहाँ हस रे? ए रमेश! ए तो सास ल ना बेटी, कोटना म देबे, कोटना म बड़ा जन पेट के हवे बने, एक कोटना खाही त बने तोहर भरी पेट ह। ए रमेश! आ ना रे पियाही रे। दाई। काय बेटी? ते बइठ गे रहेस दाई? आई मैं बइठ गे रहेंव। भात ला अभीच पसारे रहेंव दाई, गरम रहिस ना, हाँ। त थोड़ा जुड़वात रहेंव दाई पंखा म। ले बइठ, बइठ दाई। ले ला, ले ला। काबर चिल्लात रहे दाई? पाँव परत हँव दाई, पाँव परत। बने करत हस। पाँव परत हँव दाई। का होगे दाई? ते खा डरेस रे? ना दाई, तोर आए बिना एको दिन नहीं खाए हों दाई, त आज कैसे खा लूँ वो? चल बैठ। हाँ दाई। चल बैठ। का साग हे वो? दाई, साग नहीं रहिस त दार बसला रांधे हों, अतकी नक रहिसे। साग नहीं रहिसे दाई का। मार बखरी में जाते चेच भाजी लबालब टोर के रांधते, तोर जांगर चलही त। रमेश। हाँ, काय बाबू? का जती बर बैठे हो रे? हमन ह ना महतारी बेटा खाना खाए बर बैठे हन। महतारी बेटा धुन महतारी बेटी रे? महतारी बेटा का। हाँ। त ते मोर बर नहीं हे रे? तहूँ आ ना साइड में, मार जान दादा। हवे। ले तुनो झन तो सन बाप बेटा खा लेबो बेटा, हमन तभो बनही। है नहीं? हाँ। कहाँ हो गे आ जा रहा? ए रमेश! काय दाई, काय हो? ओला धर, ओला धर बेटा, चलो डहा। कहाँ जात हो रे, रखल ले? ये मेर बैलेंस नहीं बनत हे दादा, हमन ए डहर बैलेंस बनाल जात हे। अच्छा, बैलेंस बनाल जात हे। ए बेटा। काय दाई, काय हो? तोर ददा ल जानथस रे? ले कर ले बात। मोर ददा ल मैं कैसे नहीं जानहूँ दाई? अरे वैसन नहीं कहा बेटा। त कैसन कैसा दाई? ओ ठाकुर दैया म देथे नहीं बोकरा रे। हाँ, हाँ, डडिहारा बोकरा। डडिहारा बोकरा? हाँ, हाँ, हाँ। वही प्रकार के तोर ददा एक कोस ले महकथे बेटा। बदबू आथे। एकदम बस्साथे। सही बात। बस्साथे। मोला डडिहारा बोकरा बनाए हस। हाँ, डडिहारा बोकरा। ठाकुर दैया म पूछबे। पूछूं। तोर नास होतिस। ते मारबे बा? आ पियल छोड़ दे, दुनिया भर के नखरा लगात हवे। ठुस मारत दो कहा हा। मारे ला सीखे नहीं हे। ओ झर्रात भाजी झर्रा कर। ते मार मारे ये होथस कोन? अच्छा। आओ। अभी देखे कहाँ हस रे, स्टेफनी? काला रे डम्फर। अभी देखे कहाँ हस मोर मार ला। ते मारबे? मार खाबे। ते मारबे? अरे ते हो। मारबे? हो। हाँ, ले मार, ले मार, ले मार। ए बे निहर, ए बेरन बैठ। हाँ, ओतके। कैसे हो? बने लगी? पिराथे वो। पिराथे वो। पिराथे। खाए पियल छोड़ दे, दुनिया भर के रंग रंग गोठियाथे मेरा। ते नी खाहस वो? अरे खाबे हो। नी खाए डोकरा। नहीं खाओ। खाबे वो। त कैसे नहीं खाओ? चल, ए मेरा जा डोकरा। कैसे हो? बैठ। ए डोकरा। ओए। ते मोला खवाबे। हाँ। मैं तोला खवाहूँ। काऊ? गोई मार। ए डोकरा। ओ पतरी के भात ला दे। ऐसे। ए ले। एती, ए जगह बने बैठ पलथिया के। आकर। कुकरी चिया बने हे तो कहा कुकरी चिया। अंदाई देखे ला धुन देखवाए ला ना वो। बीच बीच के खात हे, कभू जाने नहीं हे। अइसने कोनो खवाथे वो? त मोर म कइसे अमाथे वो? तोर में मैं नेत के डारथों त अमाथे रे। ले, ए मोर म नेत के डारत हे। चल हट डहर, साइड हो। एला बाहर के आबे में बता। ए संतोषी, चल एला साफ कर। ओ दाई। एला साफ कर। दाई। काय बेटी? बाहरी ल कोन लेगे हमर घर के चोरा के दाई? इहाँ बाहरी चोट्टी घलो हे वो। हाँ दाई। अउ ते खाए हस बेटी? नइ खाए हों दाई। नइ खाए हस वो? नहीं। ए खाही नहीं बंगोड़ हवा। ए बिना खाए रही। गड़ागड़ उतारते साठ खाथे दाई। नइ खाए हों दाई, नइ खाए हों दाई। ए संतोषी। काय दाई? चल खेत डहर रेंग। तुरंत तत्काल खेत डहर जा। अउ वो एक मांग करगा खने ल बचे तेल खन के आबे। दाई। काय ए? मैं एके झन कइसे जाहूँ दाई? त काखर सन जाबे? तोर बेटा सन दाई। ले देख, मोर बेटा सन रेंगत रेंगत बहिनी, आज 15 साल हो गे, एक ठन बाल के बच्चा के बंगोड़ ह, तेला मोर बेटा सन भेजहूँ? नइ जाय मोर बेटा, चल जा। चल जा खेत डहर रेंग। देख तो भगवान, आज भी देख ले मैं घर म खाना भी नइ खा रहे हों, अउ देख ले मोला काम त तियार दिस, का होही भगवान, अइसे भी मोर तो करम भी में फूटा हे, मैं नइ जाहूँ खेत त कोन ह जाही, चल जावंव मैं ह। डारा ल टूटे के पाना गिरी, देखा हो भुइयां म जी। डारा ल टूटे के पाना गिरी, देखा हो भुइयां म जी। डारा हो गे सुन्ना, पाना के किनारा, डारा हो गे मैं ह ना हमर डोली मन के करगा ला चांटंव मैं ह। जतन करव भुइयां के, सइयां जतन करव रे। जतन करव धरती के, सइयां जतन करव रे। जतन करव भुइयां के, संगी जतन करव रे। जतन करव भुइयां के, संगी जतन करव रे। मोर जतन करव रे। हो, मोर जतन करव रे। मैं माटी महतारी आंव, सुख दुख के संगवइया संगवारी आंव, संगवारी आंव। मोर जतन करव रे हो। देख ले संगवारी हो, अरे कोनो मेर ले घूम के आबे घर मा, घर बिल्कुल सुन्ना रथे। अब मैं अपन बहू के आदत ल जानथंव। बहू ह जइसे कि घर के काम होइस, वइसे अपन खेती बारी के काम में निकल जथे। चल जांव महूं ह बहू डहर। अरे बहू कहूं करगा खनत होही, ओकर संग महूं करगा खनन लगहूं। चल जांव। ए संतोषी। काय हे बाबू? देख तो बेटी, घर के काम ला तुहिच ला करे लगथे, अउ हमर खेती बारी के काम ला तुहिच ला करे लगथे बेटी। देख तो बाबू, ओखरे बर तो मैं तोर घर में बहू बन के आय हंव बाबू, खेती खार ला कमाहूं कहिके। वहां तक तो ठीक हे बेटी। हाँ बाबू। कम से कम खेत में आय हस, एक लोटा पानी ला धर के आ जाते बेटी। देख तो बाबू, मैं ह ना लकर धकर में पानी ला घला भुला गे रहेंव बाबू। मैं लाय हंव बेटी पानी ला, ए ले पानी ला पी ले अउ चल जाबो घर डहर, आन दिने काम ला कर लेबो। देख तो बाबू। हाँ। तैं पानी ला ला देस नहीं। हाँ बेटी। हाँ, मैं बना बाद में सुरता के पी लूं बाबू, तैं ह तुरंत जा घर। ले ना बेटी, आन दिन आके करगा ल खन लेबो हमन। नहीं ना बाबू, मोर रहत ले सियान आदमी काबर खेत में आ गे हव? अब मैं देखेंव डब्बा घरे माढ़े, त मैं जानेंव कि डब्बा नी ले गे हव, अइसे कि घर हाँ बाबू। ले ठीक हे, जल्दी कन आ जाबे फेर। हाँ बाबू, मैं जल्दी कन आ जाहूं। हाँ। ले, 1 घंटा ले 2 घंटा होगे बहिनी, ओ खेतेच म एक मांग ला निंदत होही बा। आही तहन ला टेटनिस होही घर म, ओला सुताए सुताए, बइठारे बइठारे खवाहूं। तेखर ले का बूता जोंगवा, ओखर आत ले का बूता ला सोचंव। तेखर ले एक काम करथंव बहिनी, मोर मुड़ पिरात हे कहिके रोवंव वो। गोईमान आही तहन ले तेल सोंटवाहूं, मुड़ी ल ठोकवाहूं। गोईमान, मैं इहिच मेर बइठ के रोवंव वो। मैं का करिके का करि डारेंव डोकरा वो। मैं अइसन दुख ला नइ जाने रेहेंव डोकरा वो। दाई। काय बेटी? काबर रोत हस दाई? मोर मुड़ ह ना बेटी। हाँ दाई। एकदम पिरात हे बेटी। पिरात हे दाई। तिही मेर बइठे रह दाई, मैं तुरंत ना डॉक्टर बुला के लात हंव दाई। ए बेटी। काय ए दाई? ए डॉक्टर अउ गोली दवाई म नइ माड़े बेटी। कामा माड़ही दाई? मोर मुड़ी ले कन चपक देते बेटी। तहन माड़ जाही दाई? हाँ बेटी, माड़ जाही वो। हाँ, ले चपकत हंव दाई। हाँ बेटी। हे दाई, हे दादा, हे दाई, हे दादा, रख दे, बंगड़ी, बांग, बंगाल। अइसने चपकबे रे, नास होतिस। वो 10 किलो वाले घड़ा लान तो दाई, एखर मुड़ी म कचारन दे, पक ले कोहड़ा बरोबर फूटही। तोला का पिराही वो? तोला का जनाही वो? हमर पिरात हे, हमर जनात हे। तोर ह पिरात हे, तोर ह जनात हे, त बेंदरी बरोबर नइ कूदते, पुच पुच कूदत हस बेंदरी बरोबर। ले, मोला बेंदरी बना हे। एकदम पिरात हे डोकरा। बने पिरात हे। ए डोकरा। का हो? डोकरा वो। का होगे? गोली ला देते कथों डोकरा। तोर बर? हाँ डोकरा। हाँ? हाँ, तोर बर जात हँव, गइहा लक्ष्मी खदान ले लाहूँ गोली। सही डोकरा। हव, एंडोसल्फान लाहूँ, खाबे पट ले मरबे। चल हट ओड़ा। ते बिल्कुल साइड रह। साइडे हन हम। मोर आँखी के नजर में मत आ ते, बता दे। अरे साइडे हन पोतना। कहाँ रे हर घर लिपनी? अउ का बुता जोंगा वो? अइसन में नइ नेतिस। तेखर ले खेत डहर भेजहूँ वो। ओला पक्का खेत डहर भेजहूँ, ए दारी बिना नींदे आही। वो बंगड़ी खर नइ हे वो। नींदे बर तो भेजे बर भेजहूँ वो। एला कतको भेजहूँ तभो ये नी कमा सके, जुड़जुड़ही का कमाही? रेंगथे तइसे माछी ह नी मरे दाई। तेला मैं बुता जोंग के का करहूँ वो? तेखर ले मैं एक ठन बात सोचे हँव वो। रमेश ला बलाँव अउ कोनो मेर ले अलवा जलवा कानी खोरी खोज के ला लेतिस कथों दाई। ए रमेश! रमेश! काय दाई, काय हो? कहाँ गे रहे ते हरे? मैं तोर आगूच में खड़े हँव दाई। मोर आगूच में खड़े हस रे? दाऊ। सुनत हस रमेश? काय दाई? एक ठन मोरो मन म लालसा हे बेटा। का बात हे दाई? हमर बस्ती म मोर ले पाछू आय हे तेन दीदी बहिनी मन ला देखथों बेटा। हाँ। सुग्घर गली म गोड़ ला लमा के नाती नतरा ला खेलात बइठे रथे बेटा। सही बात हे दाई। मोरो मन ह ना देखथों त एकदम कलपथे। काश कहूँ मोरो घर में एक ठन नाती नतरा रतिस बेटा। हाँ दाई। त महूँ उही ल धर के हलात झुलात सही बात हे दाई, काबर आशा नी लगही, लगथे सब अपन अपन नाती मन ला धर के बइठे हे, त तोरो आशा लगही दाई। हाँ बेटा। त तोर का विचार हे दाई? सुनत हस संतोष, ए, रमेश। हाँ दाई। ए बहू ल आय हमर घर में 15 साल होगे बेटा। होगे दाई। एला बाल बच्चा नइ दे रमेश। कइसे बताथस दाई, काबर नी दिही, दिही वो दिही। अई नइ दे रे, कब दिही रे? नइ दे ओला। दिही दाई, सियान आदमी वइसन नइ कहय दाई, दिही। सुनत हस रमेश? ओए। हमरे असन सियान मन का केहे बताओं बेटा? का केहे दाई? भागत भठलिया के टंगड़ी ल टोर। अई भागत भठलिया के टंगरी ल टोर, कानी खोरी ल बना ले बेटा, फेर अइसन बंगड़ी छोड़। एक नंबर हाना जाने दाई, पहिली के सियान मन हाना जाने। एला नइ दे बेटा। सही दाई। सुनत हस रमेश? हव दाई। तोर बड़े दाई रायपुर ले मोला फोन लगाय रिहिसे बेटा। काबर लगाय रिहिस दाई, काबर हो? तोर नाती नतरा नइ आय वो, तैं ह बेटा ला भेज, मैं ओखर बर बहू खोज के रखे हों कहिके। सही दाई। तैं तत्काल जा रायपुर बेटा। सुनत हस दाई? काय? तोर बात ला कोनो कोती नइ काटत, आज तोर बात ला कइसे काटहूं दाई? हाँ बेटा, तैं मोर बेटा हस रे, तैं कइसे मोर बात ला काटबे? सही बात हे दाई। ए रमेश। ओए। तैं तुरंत तत्काल जा बेटा। बिल्कुल जाहूं दाई। तैं ओ बहू ला एकदम छांटनी मार के लाबे बेटा। त अइसने थोड़े जाहूं दाई, बिल्कुल पइसा उसा लगही न। मैं तोला पइसा देहूं रे। हाँ। तैं ओ बहू के, हाँ, अगल ला देखबे बेटा, बगल ला देखबे, आगू ल देखबे, पाछू ल देखबे, ऊपर ला देखबे अउ नीचे ल देखबे बेटा। हाँ दाई। छांटनी मार के बहू बिल्कुल लाबे। छांटनी मार के लाहूं वो। मैं तोला पइसा देथों रे। हाँ दाई। पइसा के कमी नइ हे डोकरी करा, पइसा के फैक्ट्री हे रे। हाँ दाई। तैं चिंता झन कर। लानथों बेटा, तिजौरी ल हेरथों रे। ला दाई, ला, ला। ए ले बेटा, जल्दी आबे बेटा। बिल्कुल, तैं हा दुआरी म लोटा म पानी धर के खड़े रहबे दाई। मैं बिल्कुल लोटा म पानी धर के खड़े हूँ तोर बेटा हा जात हे तेन हा धर के लाही वो। तैं जेन गोड़ म जात हस, हाँ, उही गोड़ म आबे बेटा। बिल्कुल दाई, जल्दी आ बेटा। हाँ दाई। तभो ले 15 साल हो गे मोर संतोषी ला एक शब्द मोर पूछे के धर्म बनथे। काबर ओला बिना पूछे जाहूं त ये काम नइ बने। ए संतोषी। हाँ, काय स्वामी? अब देखत देखत इंतजार करत करत मैं अतका दिन ल सामान ल निकाल देंव संतोषी। अब मोर मन में एक ठो विचार आवत हे कि तोर ओ बहिनी ला लेतेंव का? का होही स्वामी, ओखर बर ना मैं इनकार नइ करंव स्वामी। आज ओला ला लेबे ना, ओखर पीछू में भगवान हा महू ला दिही। हाँ, वही बात हे लेकिन संतोषी। जा स्वामी, लेकिन ना, ई संतोषी के याददाश्त ला मत भुलाबे स्वामी। नइ भुलांव संतोषी। अइसे? हाँ। इंदरी जुड़ावे नहीं, देखे बिना तोला। इंदरी जुड़ावे नहीं, देखे बिना तोला गा। इंदरी जुड़ावे नहीं, देखे बिना तोला गा। तोला नरी जुड़ावय नहीं, देखे बिना तोला वो, देखे बिना तोला वो, देखे बिना तोला वो, देखे बिना तोला वो। चल, पहुंच गेंव मैं रायपुर राजधानी स्टेशन में। कतका भीड़ हे, कतका भीड़ हे, काबर मैं तो कभू आए नइ हों, अउ बड़े दाई के घर ला देखे घलो नइ हों। कोन ला पता लगांव, कोन ला पूछंव? चल, ए दे किराना दुकान दिखत हे, ए दे मेर होटल के दुकान दिखत हे, उही डहर जाके पता लगाना चाहिए। आही मोरे सुरता ये मोरे जान, आही मोरे सुरता ये मोरे जान, त मार देबे मिस काल वो। कभू के मन परही, त आबे मोरे रानी दारा गाँव। कभू के मन परही, त आबे मोरे गाँव झाल वो। आही मोरे सुरता ये मोरे जान, आही मोरे सुरता ये मोरे जान, त मार देबे मोला मिस काल वो। कभू के मन परही, त आबे मोरे गाँव झाल वो। कभू के मन परही, त आबे रानी दारा गाँव। कभू के मन परही, त आबे रानी दारा गाँव। कभू के मन परही, त आबे रानी दारा गाँव।